आई हई देखत नहीं हई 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 ए महाराज हई हई मत कहीं ई दशहरी के बही लटेरिया हियो छुटकी हां जी मीठ लगेला मीठ ए महाराज चीनी भी एकरा के फीका बा ई छोड़ी होई देखिए हमर खानदानी हम देखो तनी हई हम देखो तनी हई 135 बरिस पुरान अंग्रेजन के जमाना की पेड़ हो 135 साल पुरान हो महाराज अंग्रेजन के जोन रानी महारानी रहतली सनु ई खातरली से आम हमर बाबा ले खिया उतरलोन ठीक है ई छोड़ी मरदा होई देखी लांगड़ा के देखी हई देखो तनी हई बड़का बड़का हे महाराज बड़का कहतनी लांगड़ा हो पूरा प्रदेश में फेमस हो बिहार तक जाला ई छोड़ी महाराज हे नहीं आई आम के वैरायटी एक से एक बड़ी सो हई देखत नहीं हई अरे यार गजब फरल बा मर्दे गजब ना एकर नाम सुनी आम्रपाली आम भोजपुरी में अमरपाली दुबे बे महाराज भोजपुरी फिल्म के हीरोइन के नाम बताओ तनी आम के नाम आम्रपाली आम होई ये बे हो यही पर से तोरो ने 1 किलो खाई जाओ अच्छा मदद नहीं तोरा का हम आम दूर के खियावे लेनी हो कि अपन बगीचा देखावे लेनी हो साफ पूछा को लेकर बगीचा ना हो दूसरे के बगीचा घुमावे लेके चलिए टेलर बनावता